रउआ सबके बीच में एगो कोरोना के लेके बड़ा तहलका मचैले बा देश विदेश गांव जवार। वही बीच में एगो एल्बम रउआ सबके बीच में देतानी। यहाँ के हमार भैया संतोष बड़ भैया बानी, उमेश भैया बानी बड़, रजेश भैया बानी। यह सबके सहयोग से सब नैया पार होला। आइन जा तरुआ सबके बीच में एगो लड़का टीवी न्यूज चैनल देख के गांव घर के देश विदेश के सब सुन के कहता लड़का भाव में का कहता भैया देखी जा। होता कोरोना घरवा से जनी निकली है भैया, होता कोरोना घरवा से जनी निकली है भैया। मोदी जी के न्यूज टीवी पर देखी है भैया, मोदी जी के न्यूज टीवी पर देखी है भैया। होता कोरोना घरवा से जनी निकली है भैया, होता कोरोना घरवा से जनी निकली है भैया। मोदी जी के न्यूज टीवी पर देखी है भैया।
मोदी जी के डीजीपी